एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकं मौञ्जीकृष्णजीनधरं नागयज्ञोपवीतिनीं बालेन्दुसकलां मौले वन्देऽहं गणनायकं चित्ररत्नविचित्राङ्गं चित्रमालाविभूषितं कामरूपधरं देवम् वन्देऽहं गणनायकं गजवत्रं सुरश्रेष्ठं कन्नचामरभूषितं पासाङ्कुसरं देवं वन्देऽहं गणनायकम् मूषुकोत्तममारुह्य मारुह्य देवसुरा महाहवे योधिकामां महावीरं वन्देहं गणनायकं यक्षकिन्नरगन्धर्वा सिद्धविद्याधरैः सदा स्तूयमानां मह महाबाहुं वन्देहं गणनायकम् अम्बिका हृदयानन्दं मातृभिपरिवेष्टितं भक्तप्रियाम् मतोन्मतं वन्देऽहं गणनायकं सर्वविघ्नहरं देवं सर्वविघ्नाविवर्जितं सर्वसिद्धिप्रदातारं वन्देऽहं गणनायकं गणेशाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् सततं नरः सिद्ध्यन्ति सर्वकार्याणि विद्यान् धनवान् भवेत् वन्दे गणेशम् భుజగేంద్రభూషణం సమస్త భక్తాళీకృతాతితోషణం విశ్వంభర సంస్థిత లోకరక్షణం మదీయ పాప పాపౌగా తమస్సు భూషణ శ్రీ మహాగడాధిపతికి పూజ చేసుకున్నానండి ఇలా సంకష్టహర చెతిన్నాడు గణనాయక అష్టకం చదువుకుంటూ స్వామివారికి తెల్ల జిల్లేలు తెల్ల జిల్లేడు ఆకులు దగ్గరలో మా ఇంటి దగ్గర దొరికినాయండి స్వామివారికి పెట్టుకోవటానికి అలా పత్రితో పూజ చేసుకున్నాను గరికైతే నాకు దొరకలేదు బెల్లో నివేదన పెట్టుకున్నానండి మొన్న సంకష్టహార చతుర్థి జరిగింది కదా ఆ రోజు చేసుకున్నది వీడియో కొంచెం లేట్ అయిందండి ఈరోజు పోస్ట్ చేస్తున్నాను లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి జైపూర్లో గణేష్ మహారాజ్కి జై ఉంటానండి